ख़त्म नबूवत कॉन्फ्रेंस ऐं सिंध अमन कॉन्फ्रेंस 15 सितंबर ते सूमर जे ॾींहुं शाम जो प्रेस क्लब ते मगरिब ते प्रेस क्लब नवाब शाह ते किराम हज़रत मौलाना साईं अब्दुल कयूम हाले जी वारा ऐं सिंध जे केस लड़ण लाइ सिंध में बदअमनी फुर लुट तव्हां जेकॾहिं कश्मीर कंदकोट जैकबाद वारे पासे में सिज लथे खां पोइ साबित त वञी ॾेखारियो। मूं तव्हांखे अॻे ॿुधायो त अलामा राशिद महमूद चयो त IG चए थो अमुन आहे, CM साहब चए थो अमुन आहे, बदअमनी कान्हे जेतिरी तव्हां रड़ियूं था कयो। पोइ अलामा राशिद महमूद चयो IG साहब तूं सिज लथे खां पोइ हेॾे कंदकोट कश्मीर में बिना प्रोटोकॉल जे फैमिली सां वञ, तूं साबित मोटी अची तोखे सलाम कंदासीं। साबित मोटी ॾेखार। प्रोटोकॉल में 50 गाड़ियूं तुझे अॻियां पुठियां आहिनि, हाणे तोखे छा थींदो? बदअमनी चोट ते आहे, कूंदर असांजा मरनि पिया, कुसजनि पिया, केरु थो इन्हनि खे छॾे? ऐं जमीयत उलमा इस्लाम पहिरीं बि मुतालबो कयो त इन पासे फौजी ऑपरेशन कयो वञे। इहे धाड़ेल एॾा वॾा ज़ोरावर आहिनि जो असांजे ग़रीब अवाम मरे केरु थो ग़रीब अवाम, कटिजे लुटिजे कुसजे केरु थो ग़रीब अवाम, इन्हनि खे हथी केरु कोन थो विझे। CM जो बच्चो खॼे त ख़बर पएसि, IG जो पुटु धाड़ेलनि जे चंबे में वञे त ख़बर पएसि। मिसकिन माण्हू वारा मरनि पिया, का परवाही कान्हे। पोइ चवंदसीं अमुन लॻो पिया, खामखा बोली साहब हरू भरू था चिड़नि, हरू भरू था बोली साहब चवनि। हे दाहूं आहूं कूकू तव्हां कोन था ॾिसो? ग़रीब मुलाज़िमनि सां अब उन्हनि जी पेंशन तव्हां घटाई, वरी 10 साल खां पोइ माई खे मिलंदी, वरी न मिलंदी। जजनि जी, जर्नलनि जी, फौजियुनि जी पेंशन न घटिबी, उहे ताहयात खणंदा, साॻी खणंदा। हे जेको आम मुलाज़िम आहे 10 सालनि खां पोइ 60 साल खां पोइ जे पाण मरी वियो, वरी कुराड़ी 10 सालनि खां पोइ कम जी रहंदी, हली सघंदी? जे हिनखे पेंशन मिलंदी त पोटी ॾोहिटी सभु संभालींदसि। अब हाणे कुराड़ी लख खनि खणे थी, 50,000 ॾाॾी ते नानी ते ख़र्च कबो, पाणी जो बि संभालींदुसि, भाइट जो बि संभालींदुसि, पर जे कुझु बि न हूंदुसि हुनखे छा कंदा? छॾे ॾींदसि। इहे बाक़ी तव्हांजे फोर्सिस जूं सिक्योरिटी इदारनि जूं जजनि ऐं जर्नलनि जूं पेंशनूं ताहयात हलनि। अक़वाम मुत्तहिदा खे UN खे रुगो ग़रीब माण्हू मारना आहिनि। इहो यहूदी इज़म नज़रियो आहे, इस्लामी न आहे। इन जे ख़िलाफ़ कल्ह बि ॻाल्हायो, अॼु बि ॻाल्हाईंदासीं, अॻिते बि ॻाल्हाईंदासीं, पोइ जान रहे या वञे। इन लाइ अवां सभु ईंदव सूमर जे ॾींहुं 15 सितंबर ते प्रेस क्लब ते एहतिजाज आहे। इते सिंध जे हुकुमराननि खे ॾेखारणी आहे पंहिंजी ताक़त त असां तव्हांजे इन बदमाशी ते राज़ी न आहियूं। तव्हांजे इन फुरलुट ते, डाका ते, धाड़नि ते ग़रीब अवाम सां महंगाई उरूज ते आहे। रुगो ग़रीब थो लुटिजे, ॿियो त केरु कोन थो लुटिजे। बिजली बि ग़रीब लाइ महांगी आहे, हुननि खे कहिड़ी ख़बर? आउं सदाईं तव्हांखे ॾसींदो आहियां। अब असां हुननि खे पेट्रोल फ्री, अनलिमिटेड, अणमयो, हुननि खे बिजली फ्री, गैस फ्री ऐं जेके बि सहूलियतूं सभु फ्री। 10 गाॾियूं हुननि जे प्रोटोकॉल में, हुननि खे कहिड़ी ख़बर पेट्रोल महांगो थिए थो? उहो ग़रीब जेको मोटरसाइकिल ते हले थो, उनखे ख़बर पए थी पेट्रोल वधे थो। ग़रीब जेको बिजली जो बिल जॾहिं 10,000 आयो, खाइण लाइ परेशान आहे, ख़ुदकुशियूं था माण्हू कनि। अब 20,000 बिल अची वियो, मूं सॼो ॾींहुं कमायां चए थो मां 15,000 20,000 बिल ॾियां त रहां काॾे? उन ग़रीब जे जेको गैस में तो 10,000 ॾंड हणी छॾियो, बिजलीअ ते 50,000 ॾंड हणी छॾी, वॾनि माण्हुनि लाइ का बि ॻाल्हि कान्हे का। पोइ इन लाइ उलमा इहो हिमत कई आहे। अवां सभिनी खे दावत ॾिजे थी त जेकॾहिं ख़ामोश रहंदा त मरंदा। बुख त हूअं ई मरूं पिया, तकलीफ़ुनि में त हूअं ई आहियूं, ज़ुल्म जी का इंतहा आहे। तंहिंजे करे दोस्तो उथो, पंहिंजे हक़नि लाइ उथो, ग़रीब अवाम लाइ उथो, न त मरंदव। आख़िर दावाना